बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। बाबा प्यारे लाल का कर्जा तै ना कदे चुकाया जा। तू उनको भूल गया, उन पे न भुलाया जा। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। एक बार अपने माँ बाप के लिए हाथ उठा लोगे सारे, अपने माता पिता के लिए ताली बजा के मेरे साथ गाइए। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। माँ ममता की मूरत। माँ बहुत बड़ा शब्द है। अगर दो शब्द में, दो अक्षर में पूरी कायनात, पूरी दुनिया लिखनी है तो केवल माँ लिख दो, पूरी दुनिया लिख दी। माँ ममता की मूरत, वो दुखी बहुत होवे। माँ ममता की मूरत, वो दुखी बहुत होवे। तन्ने राखे हंसते ने, तन्ने राखे हंसते ने, चाहे आप बैठ रोवे। तन्ने राखे हंसते ने, चाहे आप बैठ रोवे। चाहे कितना दुख हो जा, चाहे कितना दुख हो जा। गिरिराज प्रधान जी, माँ बाप वो है, चाहे कितना ही दुख हो जा, ना दर्द बताया जा। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। माँ बाप के लिए गाना सभी गा दो, सबके माँ बाप है। ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है। और माँ कैसे भूल सके, 9 महीने गर्भ राख्या। माँ कैसे भूल सके, 9 महीने गर्भ राख्या। तेरे कारण उसने तो भाई कष्ट बहुत चाख्या। तेरे कारण उसने तो भाई कष्ट बहुत चाख्या। तू जी लेगा उस पे, तू जी लेगा उस पे, ना वक्त बिताया जा। तू जी लेगा उस पे, ना वक्त बिताया जा। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। चलिए, चलिए। और जब मुझे पता चला कि भाई ललित, वो माँ जिसने 9 महीने पेट में रखा ललित को, पर उसके भाग में ललित को गोद में खिलाना नहीं था। वो माँ छोटे से को छोड़ के चली गई। ललित भाई, वो कहते हैं कि बाल ना बांका हो सकता जब हर की ठीक निगाह हो सै। बाल ना बांका हो सकता जब हर की ठीक निगाह हो सै। अर जन्म देणिया मरै अगर तो पालणिया भी माँ हो सै। एक बार उस बुआ के लिए भी ताली बजा दो जिसने ललित को पाला, जोरदार ताली बजा के उसके। और प्रधान जी, मैंने आपके फोटो देखे, आपको सम्मानित करे नरेंद्र मोदी, राष्ट्रपति प्रणब मुखर्जी। आपने भी इस प्रजापति समाज का नाम बहुत बड़ा करा है। यहां हम माँ का जिक्र करते रहते, लेकिन बाप को भूल जाते हैं। बाप का भी बहुत बड़ा रोल है। बाप के लिए दो लाइन कह दूं के बाप का जिक्र करूं, के बाप का जिक्र करूं, तेरे लिए लिया कर्जा। के बाप का जिक्र करूं, तेरे लिए लिया कर्जा। के बाप का जिक्र करूं, ओ तेरे लिए लिया कर्जा। के बाप का जिक्र करूं, तेरे लिए लिया कर्जा। तैं माया, तैं माया यो तारण का, क्यों वचना तै फिर गया? तैं माया तारण का, क्यों वचना तै फिर गया? तैं माया तारण का, क्यों वचना तै फिर गया? क्यों धरती पाटै ना? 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 रईस के बीच समाया जा। क्यों धरती पाटै ना? इसके बीच समाया जा। ओ माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। मेरे भाई नरसी उस्ताद जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। ये तो हमारा भी उस्ताद हो गया। सूरज कब दूर किरण से, चंदा कब दूर गगन से। सूरज कब दूर किरण से, चंदा कब दूर गगन से। नरसी जी मालाखेड़ा से आए, वो करण अर्जुन फिल्म वहीं बनी, शोले का रामगढ़ भी वहीं है। उसी फिल्म का गाना है ये। माँ अपने बेटों के लिए, बेटे अपनी माँ के लिए कह रहे हैं, सूरज कब दूर किरण से, चंदा कब दूर गगन से। सूरज कब दूर किरण से, चंदा कब दूर गगन से। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। क्या बात है। भजन अगर अच्छा लगो मास्टर जी देख के, अच्छा लगो तो ताली बजा के सम्मान मेरा भी करो। मिल के आओ सारे, सोमा जी। अब सुनिए दो लाइन, किसी को बुरी लगेगी, किसी को अच्छी लगेगी। जिसके माँ बाप जिंदे, एक बार वो हाथ उठा के बताओ, जिसके माँ बाप है। सुनिए, आज दादा प्यारे लाल जी चले गए, सबको जाना है, लेकिन अगर माँ बाप जिंदे मेरे भाई, तो अब उनकी सेवा कर लो, मरने के बाद कोई फायदा नहीं है। पंडित लक्ष्मी चंद ने कहा, भाई ललित कह रहे कि घी लगाने से बढ़िया घी खवा लो, बहुत पुण्य मिलेगा। बात अच्छी लगे तो ताली बजा के बताना। अगर माँ बाप जिंदे हैं, कि मात पिता के मरे बाद आंसू टपका के के होगा? मात पिता के मरे बाद आंसू टपका के के होगा? अगर जीते जी कांटे बोए तो फिर फूल चढ़ा के के होगा? अगर रहे तड़पते वस्त्र बिना, तो मरने के बाद साल उढ़ा के के होगा? कदे टेम पे रोटी नहीं दी, तो तेरामी करा के गाम जिमा के के होगा? अरे कदे माँ बाप के पैर ना छुए, तो गंगा जी में नहा के के होगा? अगर माँ बाप की सेवा ना करी, तिलक लगा के के होगा? अगर मेरा भजन सुन के माँ बाप को भगवान मान लिया तो ठीक, नहीं तो भाई मेरा ये ढोल बजा के के होगा, ढोल बजा के के होगा? परम आदरणीय नेशनल अवार्डी गिरिराज प्रधान जी 200 रुपए से मान सम्मान कर रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। आइए। भगवान न माफ करे माँ बाप सताए ते। भगवान न माफ करे माँ बाप सताए ते। कर राम केस पूजा दुनिया में आए ते। कर राम केस पूजा दुनिया में आए ते। अब उठ कमा ले ने। अब उठ कमा ले ने। जे धर्म कमाया जा। अब उठ कमा ले ने। जे धर्म कमाया जा। अब उठ कमा ले ने। जे धर्म कमाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। 200 रुपए और गिरिराज प्रधान जी देते हैं। एक बार अपने अपने माता के लिए हाथ उठा के उनको, उनके सम्मान में और ताली बजा के कहिए, माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा।